सिर्जन ही पुथी अध्याय 3। आलस ही परीक्षा और पाप नू खतरना। यहोवा धर्मेस कमचका जंगली जानवर गुट्ठी मध्ये नेर्र हुरमी ती बग्गे मलदव चालाख रहचा। नेर्र तालिन बाचा, एन्दरा धर्मेस निमन बगेचा ता एकअम मन्न ता खंजपन मला मोख़के बाचस की बाचका रअदस? ख़ने आली नेर्रन बाचा, बगेचा ता हुरमी मन्न गुट्ठी ता खंजपन एम मोख़ा ओंगोम। लेकिन बगेचा ही मझी नू मंजका मन्न ता खंजपा ही पत्त नू धर्मेस बाचका रअदस, अदिन न तो मोख़के न कप्पके, मला होले नीम खेओर कालोर। ख़ने नेर्र दालिन बाचा, ईद मानी मल्ली, नीम मला खेओर। एन्देरगे का धर्मेस अख़दस का इकला नीम अदिन मोख़ोर, अउलम निम्है ख़न्न खुलरओ, और नीम दव और मलदव ही लूर ख़क्खोर की नीम धर्मेस लेखा मनोर। आ मन्न एरा गे एक्का नापेर रई और अदिही खंजपा मोख़ा गे हूँ दव और लूरगर मन्ना होले कय बग्गे दव मनो होतेन बाचा की आलिद सोच्चा। औंगे आद आ खंजपन चोक्खा की मोक्खा और तंग्है आलस गे हूँ चिच्चा और आस हूँ मोक्खस। ख़ने आ खंजपन मोख़ते साथ दोनों गोड़ेर ही ख़न्न खुलरआ और एम तो थोतम रअदम बाचर की अख़चर। औंगे अबड़र अंजीर ही अतख़ा गुट्ठिन सटच सटच तंग्है खतरी किचरिक लेखा कमचर की पोजरर। आ उल्ला ही पुतवारी यहोवा धर्मेसिन बगेचा नू कुद्दनन मेंजर और आलस और आसी आली मन्न गुट्ठी ही मझी नू यहोवा धर्मेसी एरना ती कप्परर। लेकिन यहोवा धर्मेस आलसिन मिख़ियस की बाचस, नीन एकसन रअदय? आस बाचस, एन निंग्है आवाजन बगेचा नू मेंजकन, और एन थोतम मंजका करने एन इल्चकन की कपरकन केरकन। यहोवा धर्मेस बाचस, ने निंगन तिंगिया का नीन थोतम रअदय? एन आ मन्न ता खंजपन मला मोख़ा गे पेसका रहचकन, एन्दरा नीन अदिन मोख़कय? आलस बाचस, एका आलिन नीन एंग्है गने रआ गे चिच्चका रहचकय, आदिम आ मन्न ता खंजपन एंगा गे चिच्चा और एन मोक्कन। ख़ने यहोवा धर्मेस आलिन मेंजस, नीन एन्देरगे ने नंजकी? आली बाचा, एंगन नेर्र बहकाचा, ख़ने एन मोक्कन। धर्मेस दंडे चिअदस। तापसिले यहोवा धर्मेस नेर्रन बाचस, नीन एन्ने नंजका करने, नीन दंडे ख़क्खोय, और हुरमी जानवर मध्ये ती नीन ओतख़ेम सरपाचकन ख़क्खोय, अक्कु ती नीन निंग्है कूल ती घसड़ारे की एकोय, और जिनगी भर ख़ज्जन मोख़ोय। एन निंग्है ख़द्द और आली ही ख़द्दस ही मझी नू दुश्मनी सजोन चिओन, और अदी ही ख़द्दस निंग्है कुक्कन कुचओस, और नीन अदी ही ख़द्दस ही गुड़ख़न ख़च्चोय। और यहोवास आलिन बाचस, नीन भरी देय मनोय होले निंगा गे बग्गे कष्ट खेपआ पड़ारओ, और निंगा गे दुखे ती ख़द्द जनोआ पड़ारओ। अन्नु हूँ निंग्है मने निंग्है आलस तरम लक्की रओ, और नीन आसी अधीन रओय। अदी ख़ोख़ा यहोवास आलसिन बाचस, नीन निंग्है आली ही कत्थन मेंजकय की एन मला मोख़के बाचका मन्न ता खंजपन मोक्कय। औंगे ख़ेख़ल निंग्है करने सरपार की रई, अक्कु नीन निंग्है जिनगी भर दुखे ननोय की इय्या ता उपजन मोख़ोय। ख़ेख़ल निंग्है खतरी मलदव जंगली घासी और अच्चो गुट्ठी कुन्दुरतओ, और नीन ख़ल्ल ता अड़ख़ा गुट्ठिन मोख़ोय। एका ख़ज्ज ती नीन कमरका रहचकय, आ ख़ज्ज नू मला किर्रना गूटी नीन ख़ेख़ल नू एन्द्रुम चीज कुन्तआ गे कड़ा मेहनत नना की एरचेरना चुरखतआ पड़ारओ। नीन ख़ज्ज ती कमरका रहचकय, नीन ख़ज्ज दुम हिकदय, और ख़ज्ज नुम फेर मेसरोय कालोय। आदमस तंग्है आली ही नामे हव्वा उइयस, एन्देरगे का हुरमी उज्जुर ही तंग्यो आदिम हिके। यहोवा धर्मेस आदमस और आसी आली ही खतरी चपटा ही झूला कमचस की आरिन अत्ताचस चिच्चस। आदमस और हव्वा बगेचा ती ओथरतारनर। तापसिले यहोवा धर्मेस बाचस, अक्कु आलर नम्है लेखा मंजका रअनर, और आर दव और मलदव ही लूर ख़क्खा रअनर। आर जिनगी ही मन्न ता खंजकन मला मोख़ा नेका, महले ता आर सदव उल्ला उज्जुनुम रओर। औंगे यहोवा धर्मेस आरिन एका ख़ज्ज ती कमचका रहचस, आ ख़ेख़ल नुम नलख नना की ओना नेका बआ की अदन ही बगेचा ती ओथ्रस चिच्चस। आस आलरिन बोंगतचका ख़ोख़ा जिनगी ही मन्न तरतन खापा गे आस अदन बगेचा ही पुरुम तरा करुब गुट्ठी और लघुरु तड़रिन उइयस, एकदा चौगुर ती किन्दरारा लगिया।